विजय हंसदा और अभिजीत मांडे अबरन नित कविता की लय अंजम बन कर दोबारा में छात्र सुनिर्मल बसु आकाशमा शिक्षा दिल उदार होते पाए कर्मी हमारे मंत्र में बाउर काटे पाए ताहा शिखा ताहा समान हो जन भगवान मोहन खोला माटे उपदे से दिल खोला होता है सूर्य हमारे मंत्र लेना आपन तेजे चलते चांद शिखालो अष्ट मीठे मधुर कथा बोलते इंगे इटा शिखा सागर अग्र आपन नदीर काटे शिक्षा पेलाम आपन बेगे चलते माटिर काटे चलो चलता पेलाम आमी শিক্ষা আপন কাজে কাটর দেবা চান্দিল শিক্ষা জন্নতা সজগানে গাঞ্জা গেল আমার প্রাণে চাম্বন আমি সরস্বতা আমার দিল শিক্ষা বিশ্ব জড়া পাঠশালা মোর সবার আমি ছাত্র নানান ভাবে নতুন জেনে শিখেছে বাইরাত্র এ পৃথিবীর বিরাট কথায় পাঠছি যে সব পাতায় পাতায় শিখছি যে সভ্য তোলে সন্ধে নয় মাত্র Yakin babu dakin ade napa salah kobita kin lay kita ada namanya sarhau